चरण। हेलो। ये भूपेश के माँ, ये भूपेश के माँ। का बात हे प्रकाश के बाबूजी? ले नहीं रे, घर में आके देखथन वो, ते दोनों के दोनों लइका नहीं हे। कोन जानी कोन डहर गे हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओमन कपड़ा अउ साबुन ला लेके ना तरिया में नहाए बर गए हे। ले देखे, ओकर स्कूल जाए के बेरा हो गे अउ लइका मन अभी तक के आए नहीं हे भाई। कोन जानी कोन मेर का करत हे ते। सुनत हस प्रकाश के बाबूजी? हाँ। मैं बोरिंग में पानी भरे बर गे रहेंव ना। हाँ, हाँ। ते हमर गांव के दाई बहिनी मन गोठियात रहे प्रकाश के बाबूजी। का कहत रहिन वो? कहत रहिन हे कि तुंहर का भूपेश अउ प्रकाश के ना अतिक अच्छा व्यवहार हे, कोई भी काम ला तियारबे ना तो बड़ जल्दी मान जाथे, कहत रहिन। सही बात हे भूपेश के माँ, हमर दोनों बेटा में अतका मया हे, अतका प्रेम हावे कि वो दोनों झन एक दूसर के बिगर रह नहीं सके वो। हाँ। यही पाय के गांव मन गोठियावत हे। देख के करे के लइका मन ला, एमन भाई नहीं, एक दोस्त के समान रहिथे। अउ कई घला बुता तियारथन, काम करथन, एला जरूर एमन कर दे के गोठियावत होही। हाँ प्रकाश के बाबूजी। ये देखे, मैं तोला का बात ला बताय रहेंव, गोठा गोठ में गोठा बाढ़ गे। का बात हे? बात अइसन हे। हाँ। मैं काली मालिक घर गे रहेंव ना। हाँ। तो मालिक मोला कहत रहिस हे, डोकरा, वो खेत के पार फूट गे हे गा, नोंगा हो गे हे, गड्ढा हो गे हे। वो गड्ढा थोकिन पाट देबे अउ मेड़ ला बरोबर रच देबे, कहत रहिस हे। अब का हे? हाँ। मैं एके झन जाहूँ ना, तो मोला एक दिन के काम 2 दिन धरही। अउ ते अउ मैं जाबो ना, 2 दिन के काम एके दिन में हो जाही भाई। प्रकाश के बाबूजी। हाँ। ये तो अच्छा के बात हे। ले तुमन रापा ल धरो, मैं झउआ ल धरत हँव। ले चल, चल, ले चल। जतन करव धरती के संगी, जतन करव रे। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। जतन करव धरती के संगी, जतन करव रे। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। जतन करव रे, मैं माटी महतारी ओ, सुख दुख के संग देवइया संगवारी ओ, संगवारी ओ। जतन करव धरती के संग जतन करव रे। जतन करव भुइयां के संग जतन करव रे। जतन करव धरती के संग जतन करव रे। जतन करव भुइयां के संग जतन करव रे। हाँ? ये जतका खेत दिखत हे ना, वो खेत ह सब्बो मालिक घर के खेत हरे भूपेश के माँ। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए मालिक के खेत तो बड़े बड़े हे प्रकाश के बाबूजी। हाँ भूपेश के माँ, ये खेत में आथों अउ सुबह से लेकर के शाम तक के काम करथों, तब जाके पेट भर खाना मिलथे भूपेश के माँ। हाँ। बात अइसन हे, हाँ? ये डिपरा के माटी ल मैं खपट खपट के झउआ में जोरत जाहूँ, ते लेग लेग के गड्ढा में पाटत जाबे, है ना? ले ठीक हे, तुमन जोरो। ठीक हे, मैं जोरत हूँ। उठो रे जवान, जाग रे, जाग रे किसान, जाग रे। उठो रे जवान, जाग रे, जाग रे किसान, जाग रे। पानी पर से पेट पीके, पानी पर से पेट पीके बितावत हो जिनगानी। छत्तीसगढ़िया संगी यार खाओ खेती किसानी। छत्तीसगढ़िया संगी यार खाओ खेती किसानी। उठो रे जवान, जाग रे, जाग रे किसान, जाग रे। उठो जवान, जाग रे, जाग रे किसान, जाग रे। मर बर गंगा, मर बर काशी, मर बर चारों धाम किसानी, मर बर चारों धाम किसानी। मर बर गंगा, मर बर काशी, मर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियानी, नइ जानों मैं कछु सियानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियानी, नइ जानों मैं कछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बना के, छत्तीसगढ़ के सेवा बना के लिखों करम कहानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथों खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथों खेती किसानी। उठो रे जवान जागो रे, ओ। जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। देखे, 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 ये भूपेश के माँ, आ तो वो, आ तो वो। हाँ, हाँ, काय? ये ना, जे काम ला घलो करके आ गे, फेर लइका मन तो अभी तक के आए नहीं हे। कोन जानी कोन मेर का करत हे ते भाई? प्रकाश के बाबूजी, हाँ? ओमन गली में गिल्ली डंडा खेलत हे कि बांटी भांवरा खेलत हे। जाओ ना, एक कनी बुला के ले आनते हो किथो। ये लइका मन ला अतका होश हे, अतका होश हे, कतक बेर स्कूल जाना कहिके। कोन जानी कते रुख के छइहां में, घर के छइहां में भांवरा बांटी खेल भुला गे लइका मन। अइसे कर, हाँ। ये सुंदर घर द्वार ला बहार बटोर, मैं लइका मन ला जल्दी बुला के ले आवत हों। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत कर, मैं जल्दी बुला के ले आवत हों, है ना? हाँ। हाँ, वाह रे लइका हो, अब एमन ला कोन गली, कोन चौराहा में खोजे ले जाहूं, समझ नहीं आय लइका मन, हलाकान कर दिन, परेशान कर दिन मोला, समझ नहीं आय लइका मन ह। ए भूपेश, ए प्रकाश, अरे कहाँ हो रे? अरे, अरे, अरे। ये भूपेश! कहाँ चल दे हे लइका मन? हलाकान कर दिन मोला, परेशान कर डारथे। स्कूल जाय ल छोड़ देथे लइका मन, खेलई कूदई भुला रथे। ये ले, ले देखे, बाबूजी हर एक नजर नहीं देखे, त रोज सबेरे सबेरे चिल्लावत रहिथे। देखे भैया, बाबूजी फिर से खोजे बर आ गे हे। प्रकाश, ए प्रकाश, अरे कहाँ रे? ओए! का कान में टेका के चिल्लात हस? दुनिया भर चिल्लात रहिथस का? कइसे नहीं चिल्लाहूं बेटा? कहाँ जात हस? कहाँ जाहूं? तुमिच मन तो खोजे बर निकले हों। कोनो मेर कमा जाबो तेन में का? ओ, वइसन बात तो हे बेटा। हाँ। तोर माँ ना तुमला खोजे बर भेजिस। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। तो लेट नहीं करा। चलो, चलो, चलो। जल्दी आओ। देख, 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 देख। आजा, आगू, आगू बाहर आते हैं। तोर तो नच्चे। मैं तो वो कथों रे भाई। वो मन आगे हैं। कहाँ हे? पीछू डहर हमें जा, पढ़े लिखे छोटे थे, पढ़ लिखे टुरा मन ह। समझाओ मन ला बने। कस बेटा? हाँ माँ। तुमन कतिक बेर ले खेलत रहू गा? माँ। स्कूल नहीं जाव बेटा? हमन हा तरिया नहाय बर गेन ना। हाँ। सरपंच भैया मिलिस तो 10 मिनट लेट होगे, काबर जानथस माँ? काबर गा? ओकर टीवी में बहुत सुंदर भजन चलत रहिस माँ, ओ पाय के लेट होगिस हमला। का? हाँ। हाँ माँ, बहुत सुंदर लगत रहिस माँ, अइसे लगत रहिस कि हमन दिन भर टीवी ला देखत रहितेन अउ बार बार सुनत रहितेन का। वाह। नहीं माँ, लेकिन जइसे हमर मन में स्कूल जाय के ख्याल आगे तो हमन तो घर आ गेन ना माँ। हाँ बेटा। हाँ, हाँ। त कस बेटा? हाँ बाबूजी। ओला तुमन जानथो बेटा? हाँ बाबूजी। बता न गा। बाबूजी, वो है। हमन तो जेन बात ला एक बार सुन लेथन ना, हाँ। तो ओला बिल्कुल दिमाग में बैठा लेथन बाबूजी। हाँ बेटा। हाँ गा। अउ जेन ला देख लेन बाबूजी, हाँ। ओला तो नहीं भुला सकन गा। वइसने किसम के बेटा। हाँ। जेन बात ला तुम्हर गुरुजी ह पढ़ाथे, लिखाथे, समझाथे ना, हाँ। वो बात ला अपन दिमाग में कंठस्थ कर लूहू, अपन दिमाग में बैठा लूहू ना, तहाने तुमन बड़े बड़े साहब बनहू बेटा, बड़े बड़े नौकरी वाला बनहू गा। या। अइसे? हाँ। बाबूजी, ओए। मैं तो ना रोज के, रोज के, रोज के मन लगा के पढ़थों बाबूजी। हाँ बेटा। अउ जानथस गा, हाँ। मैं एक दिन पढ़ लिख के नौकरी करहूँ बाबूजी। का करबे? नौकरी करहूँ गा। अच्छा, नौकरी करबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश। हाँ। का नौकरी करबे बेटा? वाह, मैं तो डॉक्टर बनहूँ। हाँ? हाँ बाबूजी, मैं हर डॉक्टर बनना चाहत हूँ। अच्छा, डॉक्टर बनबे? हाँ बाबूजी। बेटा भूपेश, हाँ? डॉक्टर बनना बहुत अच्छा बात है। हाँ बाबूजी। काबर? काबर? डॉक्टर ह ना मरीज मन के इलाज करथे, देखभाल करथे, हाँ। सेवा करथे बेटा। हाँ बाबूजी, हाँ। आज जेन दिन मैं डॉक्टर बन जाहूँ, त सबसे पहली तोर इलाज करहूँ। ए मत कर, रोज बीड़ी पीथस ना। हाँ, हाँ, ठीक। बाबूजी, बीड़ी पिए बंद कर दे गा। हाँ बेटा। हाँ, बेटा प्रकाश। हाँ। अउ तोर का विचार हे बेटा? बाबूजी, हाँ। मोर एक ठन सपना हे बाबूजी। का हे? एक दिन पुलिस वाला बनहूँ। हाँ? बेटा प्रकाश, हाँ। ए जे दिन सपना देखेस ना, हाँ। वो एक दिन साकार जरूर होही बेटा। बिल्कुल कोशिश करहूँ। हाँ। लेकिन बेटा प्रकाश, हाँ गा। वो एक ठन का कहत रहे बेटा? अच्छा, भजन। हाँ, भजन, भजन। वो भजन ला सुना देते बेटा, कि हमर मन के बोझ हल्का हो जातिस रे लइका। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। हाँ। हाँ। बाबूजी, तो बड़ा प्रेम से सुनत रह गा। ठीक हे बेटा। भैया। हाँ भूपेश। जेन ला हमन अभी टीवी में सुने हन। हाँ। त चल माँ अउ बाबूजी ला सुना देथन। चल भूपेश, चल। संगीत सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। संगीत सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ये ले बाबूजी। बड़ा सुघर लगिस बेटा। हाँ। बहुत अच्छा लगिस गा। हाँ गा। बस बेटा, बस, बस। समय ला देख, स्कूल जाए के होगे। चलो, चलो, स्कूल चलो। माँ, हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी हमला क्लास से बाहर निकाल देथे, काबर जानथस माँ? का? भूपेश के एक ठन पुस्तक नहीं लेवाए हे, आज तक मोर फीस जमा नहीं होय हे माँ। ओहो बेटा, हाँ। त उही नहीं कहिते गा, माँ, हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई ला 1000 रुपये चाहिए। कतका के बेटा? 1000 बाबूजी। 1000? हाँ गा। बेटा प्रकाश। हाँ। अभी घर में तो पैसा नहीं हे बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ, हाँ। जब शाम के वापस आहूँ ना, मैं तुमन मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। ठीक हे बाबूजी। हाँ। लेकिन एक ठन बात मैं सोचत रहेंव बाबूजी। का बात हे? जैसे ते काम करे बर मालिक के घर में जाथस, हमला जरूरी रहिथे ओतका रुपया लाथस, बाकी रुपया मालिक के घर में जमा रख देथस। हाँ, बात तो सही हे बेटा। ओ पैसा बहुत ज्यादा हो गे हे बाबूजी, ओला टोटल हिसाब करवा के ले आतेंव। ओ पैसा से कोनो जगह छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन ना बाबूजी। हाँ बाबूजी, भैया हर सही बात ला कहत हे गा। मान लो रुपया ला लानबे, त हमन कोनो मेर छोटे से खेत ला ले लेबो, तब वो खेत में हमन दोनों भाई हर छुट्टी के दिन जाबो अउ वहाँ मन लगा के काम ला करबो बाबूजी। तो हमर घर में खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हर हो जाही बाबूजी। अउ ते मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे ना, त वो हर हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। फिर देखबे बाबूजी, हमन बहुत सुंदर जिंदगी ला गुजारबो गा। अभी रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रथन, एक एक दाना बर तरसत रथन। ये जो गरीबी हमर घर में हे, ये गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दूरिहा भगा जाही बाबूजी। हाँ गा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ ला अपन बाप के सामने में रखे हो बेटा भूपेश प्रकाश। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, वो बात ला आज अपन बाप के सामने में खुल के कह डारे हो लइका हो, खुल के कह डारे हो। बेटा भूपेश प्रकाश, हाँ गा। मैं तुम्हर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ अउ मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ बेटा, पूरा पैसा हिसाब। ठीक हे बाबूजी। हाँ बेटा। तो हमन जात। ठीक हे बेटा। चल भूपेश। जा, चल। जा, चल। जा, जा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने में रखे हो लइका हो। तुम्हर जैसे बेटा पाके आज मैं धन्य हो गेंव बेटा। तुम्हर बात सुनथों, आज मोर भूख मिटा जाथे रे लइका हो, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ, हाँ? आज लइका मन ला देख, कतका सुग्घर के बात ला हमर सामने में रखे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझाथन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। हाँ। मैं ओकर मन के बात का कभी उल्लंघन नहीं करों। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हों, तुमन घर में रहू ना। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुमन चिंता मत करो, मैं जल्दी आत हों, है ना? हाँ। हाँ। वाह भगवान, आज कतका सुख के बात आज मैं समझ, आज मैं दू ठन, आज मैं बात सुनथों, आज मैं मालिक के जाओ और हाथ जोड़ के, चलो मालिक। मन्नू दाऊ कहत लागे, जेकर सौ सौ एकड़ खेत धन दौलत से परिपूर्ण। ई धन दौलत के बदौलत ए गांव में इतना तस्वीर करके रखे हों कि कोई भी सियान मोर से ऊंच आवाज से बात करे के हिम्मत नहीं कर सके। ए गांव में का, पूरा मोर इलाका में, अरे जब भी कपसरा आथे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन हाँ, आजकल के नौटंकी मन के बहुत चलत हे। अरे कोई भी नौकर लगाथों, बहला फुसला के कुदा देथे। ए जन मरो फिर राखे नौकर, कोन ना जाने का काम करथे, का नहीं, घर में जाके पता करना चाहिए। कहाँ गा रामसाय? ये रामसाय। मालिक, पाँव परत हों मालिक। तोर ही जतना सियान मोला बहुत अच्छा लगथे। हालांकि मोर से बड़े हस, लेकिन मोर पैर में झुक जाथस, ते सोचथस मोर अन्नदाता हे, मतलब मोर भगवान हे से। मालिक, ये तो मोर फर्ज बनथे। काबर आपके घर काम करथों, आपके नमक खाथों मालिक, ओ पाय के आपके पैर में झुक जाथों मालिक। जो काम तेरे होगे सियान। मालिक, वो काम मैं पूरा कर डाले हों और एक ठन काम लेके आए हों। काम लेके? हाँ। अरे फिर का काम लेके आए सियान? मालिक, मैं आप मन के पास काम करके जो पैसा रखे हों, वो पैसा के हिसाब करके पूरा पैसा दे देतेंव मालिक। हमन काम करे ते पैसा के हिसाब? हाँ। तो पैसा के हिसाब तो कालीच करके लेगे हो सियान। अरे काली तो हिसाब करके लेगे होगा। मालिक, कल मैं आप मन के पास में आया और आप मन बोले कि मालिक मोला 1000 रुपये चाहिए बोले। आप मन के मैं कहीं बाहर गे रहेंव, पैसा सिरा गे करके, काली तो मोला 500 रुपया दे हो। कैसे पागल बात करथस यार? अरे तो काली 500 नहीं, पूरा 50,000 दे हो भाई। नहीं मालिक, काली 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। ए डोकरा, हमेशा काम धाम में रहता जी, अरे तो याद घला भुला गई। अरे मैं तोला याद दिला देथों, सुबह आए, मोला कहे, का काम करहूं दाऊ जी कहे, तो मैं तोला काम बताया। जब शाम के बाद घर में आए ना, तो फिर मोला कहे, दाऊ जी, मोला पैसा के सख्त जरूरत हे। तोर यहाँ जतना दिन ले काम करे ना, ओकर पूरा हिसाब किताब कर देते कहे, के नहीं? तो क्लियर हिसाब करके ना, आप मन ला पूरा 50,000 दे हों चल। नहीं मालिक। अब तू तो धर कर लगे होगा। नहीं मालिक, काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। ए डोकरा, इसमें सियान होगे जी, ये तो बात पक गई। सियान के साथ साथ ना, ये तोर दिमाग तेरा चटिया गे। का होइस? तोला पैसा दे के सुरता नहीं हे, मन याद करते। का होइस मालिक? मैं जरूर बूढ़ा हो गया हूँ, मोर बाल जरूर पक गए, लेकिन मोर दिमाग सही सलामत हे मालिक। काली मोला 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे हो मालिक, 500 रुपया। अरे, 500, 500, 500, ए तो 500 सुनत सुनत ना, मोर कान इतना पाक गे हे डोकरा, मोर कान पाक गे हे। तोला 500 नहीं, पूरा 50,000 रुपया दे हमें। मालिक, मैं तो हाथ जोड़ता हूँ मालिक। अरे ते मोर यहाँ बहुत ले घला नौकर हे जी, और हो सकथे काम करत करत तोर मन भर गे होही। वैसन बात नहीं हे मालिक। मात्रा मोर यहाँ नौकर। अरे छत्तीसगढ़ी में कहावत हे, पाँव रही ना, ते कोनो पंड के का नहीं हे। मालिक। और यहाँ पैसे नहीं सकता। नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। अच्छा, तोर कमाए के इच्छा हे, तो जान भाई कमाबे, तोर कमाए कोई मना करत हो? लेकिन मोर पैसा के हिसाब करके दे दो अरे मालिक। हिसाब करके दे दे राम साय, ते का मोर से अरे, मैं 50,000 नहीं, बल्कि 500 रुपया दे मालिक, 500 रुपया। ए भगवान, अरे पूरा गांव जानथे जी कि मन्नू दाऊ कैसन आदमी तेला। अरे बजा पाय पाय हिसाब का गरीब ला देने वाला इंसान हे, तेकर पर ते लांछन लगाथस डोकरा। मालिक, मैं तोर हाथ जोड़थों मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। भाई कलंकित, अरे अतेक बड़ा कलंक ला मैं नी सही सकों श्याम। ते काम कर ले रे भाई, ते मोर घर से प्रेम से निकल जा। मालिक। ये तोरो भलाई हे। मालिक, मत कर मालिक। मालिक, मैं तोर हाथ जोड़थों मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। मालिक, ऐसे मत कर। अरे कोनो आदमी ला समझाबे त समझथे, त हमू ला समझ जाथे जी। अरे झंझट करे, अच्छा लगे हमला। मालिक, ये मोर खून पसीना के कमाई के पैसा हे मालिक, मोर मेहनत के पैसा हे मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक, मैं तोर हाथ जोड़थों। अरे तोर गिड़गिड़ाए करा मोला हंसी आथे। अरे मन्नू दा का कोनो पैसा के रुके, मैं चटक के हलावा कहाओ। आराम से। बिल्ले कहिके। नमक हराम। कतना पैसा चाहिए तोला डोकरा? अरे कथे ना राम साहब, के चटक के हाथ जोड़थे, पाँव परथे ना। दे दे, वहाँ पर लात नी मारे कथे गा, त मैं ओतेक निर्दयी नी हो सकत। दे दे मालिक। तो तोला पैसा दूं रे। दे दे मालिक। मैं तोर हाथ जोड़थों मालिक। जोकना रे, दे दे, मत करो। गाड़ी वाला रे। दे दे मालिक। गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। अरे ई गाँव में जाबे, आइए। चिंता करबे कि मन्नू दाऊ मोर पैसा ला। नमक हराम, मोर दुआरी से अभी हट जा, नहीं तो ये गाँव कोई था नहीं बतात में। अरे आज मैं लइका होई के बाद, आज मैं मालिक के घर में, आज मैं लइका वाले जात के गोद के बात, क्या बात है, बाबूजी। का होगे? मैं तोला कौन सा बात समझता हूँ, भूपेश के बात। का होगे बाबूजी? का बात समझता हूँ? का होगे? का होगे गा? बाबूजी। तोला कौन सा बात समझता हूँ? का हाल बना के रखेस बाबूजी? अति रोवत हस बाबूजी, कहीं तोर तबीयत खराब तो नहीं है बाबूजी? नहीं बेटा, नहीं है वो लइका। तो तोला का परेशानी है बाबूजी? अब तो इतना रोवत काबर हस, का होगे गा? कैसे लगत हे तोला बाबूजी? का होगे गा? तुमला कौन से बात ला बताओं रे मोर लइका हो? आज मैं तुम्हर मन के बात ल मान के आज ये मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव बेटा। आज ये मालिक से हिसाब मांगेंव। कल मोला 500 रुपया ला दे रहिस रे लइका हो। आज 50,000 रुपया देहूं करके घर से धक्का मार के निकाल दिस। बाबूजी। बाबूजी, ये कैसे भुगत हस बाबूजी? मालिक हमर संग में इसने कैसे कर सकथे बाबूजी? धक्का मार के निकाल दिस रे। ओहो, वाह मालिक वाह। अरे आज तक तोला हमन अपन भगवान से भी बढ़ के मानत रहेन, अपन जीवनदाता, अपन अन्नदाता समझत रहेन मालिक। लेकिन देख तो मैं आज तोर इंसाफ ला, अरे जे इंसान हर बचपन से तोर घर में सेवा करत करत आज बूढ़ा अवस्था हो गे, लेकिन तोर अंगना नहीं छोड़िस सेवा करे बर। अरे आज ते मोर बाबूजी के जिंदगी भर के कमाई के बस यही हाल देस मालिक। बाबूजी, हमन ला का पता बाबूजी कि मालिक हमर संग में अतिक बड़े विश्वासघात करही कहिके। हमन तो बस ये चाहत रहेन गा, हमर पैसा ल दे देतिस ते अपन जिंदगी में कुछ बना लेतेन। लेकिन वो पैसा के बारे में ते सुरता कर करके रोवत रबे, त कैसे बनही बाबूजी? कैसे चिंता नहीं करूं बेटा, कैसे नहीं करूं रे मोर लइका। मोर मेहनत के पैसा हे बेटा, मोर खून पसीना के कमाई हे रे। मोर पैसा, मोर पैसा आज मिट्टी में मिल गे बेटा। बर्बाद हो गे। बाबूजी, का होइस बाबूजी? ओ मालिक हमर ये गरीब के रुपया ला खा गे, ओला जीवन भर ओ रुपया काम नहीं आय बाबूजी। ये गरीब परिवार के बद्दुआ ओला जरूर लेंगे बाबूजी। ऐसे कोनो ला बद्दुआ नहीं दे बेटा, ये अच्छा बात नहीं है, ऐसे नहीं कहे मोर बेटा। काबर चिंता करथस गा? अभी हमर हाथ पैर सलामत हे बाबूजी। कोनो मेर मेहनत मजदूरी करके अपन जीवन ला तो चला सकथन ना। हाँ। हाँ। तुमन काम करे बर जाहू। हाँ। अरे लइका, तुमन काम करे बर जाहू, ये तुम्हर पढ़ाई लिखाई, ये तुम्हर जिंदगी के का होही बेटा? नहीं बेटा, हम तुमला काम में नहीं भेजन, हम काम करके तुमला पढ़ाबो लिखाबो बेटा। बाबूजी। हाँ बेटा। समय के साथ में इंसान ला चलना पड़थे। हे भगवान, तुमला कैसे समझाऊं? आज के बाद मालिक के घर में कदम मत। माँ। हाँ? बाबूजी ला अंदर ले जा। भूपेश। हाँ भाई। ते हमर घर के स्थिति देखत हस ना? अउ तोर सपना हे बचपन से, एक दिन डॉक्टर बन के गांव में जिंदगी जीहूं। हाँ। ये सपना पूरा करे के कोशिश जरूर करहूं भूपेश, लेकिन ये सपना पूरा करना हे तो काम करना तो जरूरी हे ना। हाँ। चिंता मत कर भूपेश, आज के बाद मैं स्कूल नहीं जाऊं, रोज काम करे बर जाहूं। अब एक घर ला केवल मोला संभाल के रखना हे भूपेश। ये कैसे बताबे भैया? भैया, आज ये तोर सोच ला का होगे भैया? ते जानत हस ना, बचपन से हम दोनों भाई सपना देखे रहेन कि हमला खूब मन लगा के पढ़ना लिखना हे, अपन माँ बाबूजी के सपना ला पूरा करना हे, अपन घर से गरीबी ला दूर भगाना हे। चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन एक खुशी हमला जरूर हासिल करना हे। अउ आज हमर घर में बस छोटे से दुख तकलीफ हर आगे हे, तो ये सारी सपना ला ते पल भर में तोड़ देना चाहत हस भैया। मैं जानत हूँ, मैं जानत हूँ ते काबर इसने गोठियावत हस, ते केवल मोर बर सोचत हस ना, ते मोरेच बर अतिक बड़े त्याग करना चाहत हस कि मैं पढ़ लिख सकूं, मोर जिंदगी सुधर जाए, अउ ते हमेशा रोज के रोज घाम प्यास में रोजे मजदूरी करे बर जास। ऐसे कभी नहीं हो सके भैया। ते जाबे स्कूल पढ़े लिखे बर तो मैं भी जाहूं, अउ ते काम करबे तो मैं भी काम करहूं। जब मैं एक झन काम करके परिवार ला चलाए के क्षमता रख सकथों, का मतलब तोला काम करे से? अरे जेन दिन मोर पास हिम्मत नहीं होही, वो दिन तोला बोलहूं, चल भूपेश, दोनों भाई मिलके प्यार के मंदिर ला सजाए के ऐसे नहीं हो सके भैया। मोर बात ला समझ माँ, ए माँ। का बात हे बेटा? भूपेश ला समझा रे माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोच माँ। बाबूजी काम करे बर नहीं चाहे, हमर जीवन, हमर ये परिवार ला चलाना हे तो काम करना तो जरूरी हे। हाँ बाबू। मैं आज के बाद पढ़े लिखे बर नहीं चाहूँ, रोज मेहनत मजदूरी करहूँ। अब ये घर के जिम्मेदारी केवल मोला संभालना हे माँ। प्रकाश। हाँ। कैसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई ले छोड़ के मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश, अभी तुमला पढ़ाई लिखाई करना हे बेटा, तुम्हर सपना ल पूरा करना हे। मैं तोर बाबूजी सन काम करे बर जाहूँ ना, तुमन काबर चिंता करथो? ठीक हे माँ, ये तोर विचार से बिल्कुल सहमत हूँ, लेकिन एक ठन मोर बात हे माँ। का बात हे बेटा? अभी मोर स्कूल के 2-4 दिन के छुट्टी माँ, मैं सोचत रहेंव कोनो जगह काम पर पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ साथ थोड़ा बहुत काम ला भी कर लेतेंव। ये मोर विचार हे माँ। प्रकाश। हाँ। कतका सुंदर अपन परिवार बर सोचथस बेटा। अभी कुछ दिन के स्कूल छुट्टी हे ना? हाँ माँ। ठीक हे प्रकाश, जाव कोनो जगह काम मिलही त पता लगा के आहू, तहन चारों माई पीला जाके वो काम ला कर लेबो बेटा। ठीक हे माँ। ठीक हे बेटा, तुमन जाव। भूपेश, चल, चल।